हे भगवान, पता न काहे हमसे नाराज हो गइल बड़ा। ना फोन करत तड़न ना फोन उठावत तड़न। हेलो हेलो। का हो, तू भुला गेल का हमके? हम काहे खातिर भुला जाई? तो तू फोन काहे नहीं उठावत? काम में बाजा रही ऐसा ना उठैली है। अच्छा, माने कि अब हमरा से ज्यादा तोहर काम हो गइल बा ना। अब देख, अब तारा खातिर हम काम धाम छोड़म ना नु। वही खातिर बाबूजी खिसियाता, माई खिसियातिया, कमो छोड़ दी। जे घड़ी तू मिलत बात करता तो वो घड़ी न तार माई बाबू खिसियाता और आज तार माई बाबू गुस्सा करता। अरे जौना घड़ी मिलत रही तौना घड़ी नु मिलत रही। एगो तोहर से बात कर चाहत। कैसन बात? बस लास्ट बार तू कम से कम एक बार नजर से तो मिल सकेला, नजर से तो देख सकेला। हमारा भी टाइम नहीं के, हमारा मिले लेके होता है। ऐसे मत करा, तार गोड़ पर तनी बहुत जरूरी काम बा। तू हम ही तहरा गोड़ पे गिरत तनी, हमार जान छोड़। अच्छा, कैसे तोहर जान छोड़ दी? हाँ, तोहर से प्यार कैले बानी और प्यार खिलवाड़ चीज ना होला कि जबे मन करनी प्यार करनी, जबे मन करनी ठोकरा देनी। अरे तो जरूरी बा कि अब प्यार कइले बड़ू तो जिंदगी भर प्यारे करबू। अब तू बियाह शादी क के अपन ससुर जा कि अब हमारा भी प्यारे तैयार करत रहबू अभी। अच्छा, तू ऐसे कैसे सोच ले कि हम कहीं और बियाह शादी करके जाए? भले अपन पूरा कुंवारी जिंदगी बिता दे लेकिन शादी न करम तोहरे सिवा केहू से। ना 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 ना, तू बियाह शादी कर ल। ई कुल है कुंवार तुहार मत रह तू। देखो, तू मिले आवत तड़क नहीं खावत, ये बतावा। ना, हमारा भी टाइम नहीं के मिले उले ना। देखो, तू मिले आवा ना तो तोहरे घरे हम आ जाए। सुनो ना, हम आओ तनी। कहाँ आवे के बा? ज्यादा दूर ना, बस जहाँ मिला था वहीं आ जा। अच्छा ठीक बा हम आओ तनी। ठीक बा, लेकिन ढेर देर रुकम ना। अरे तू 5 मिनट खातिर आवा ना, लेकिन तू आवा ना तो तोहरे घरे हम आ जाए। ठीक बा आओ ठीक बा। हे भगवान, सही लोग कहेला कि प्यार वार कुछ ना होला, प्यार तो स्वार्थ हो गइल बा। जबे मन में आयल प्यार करनी, जबे मन आयल ठुकरा देने। अच्छा, आवे तो द फिर पूछम कि का कारण बा हमरा में जे हमरा के छोड़ल चाहत बा, हमरा के ठुकरावल चाहत बा। एजा का होता जी बुची? अरे बाजी, कुछ ना, बस थोड़ा बहुत ये देखा था केला के कि कितना बड़ा वो पौधा बा हो गया। हम मुझे वाले सुनत रही, काहे रोवत रही? सब बात हम सुन लहनी। रोवत रही? अरे ना, वो ना स्कूल में नाटक हो देखी सुनी, हमरा के बुझावल मत बुझाई, ठीक बा? और आंख बतावत है, चश्मा निकाल के देखी। तो सुनी ना बाजी, अरे स्कूल में नाटक होके वाला बा, वो ओकर ट्रेनिंग लेत रही और कैसे एक्टिंग करत। माने है के अलावा फिर लुका के ट्रेनिंग लेत रही। देखी, हमरा से बुझावल मत बुझाई, हम सब बात सुन लही राउर। अरे भौजी, ऐसा कोनो बात नहीं थे। वो स्कूल में नाटक होता तो हम फोन पे ऐसे ही मतलब का फोन पे देखी असलियत बता जाला ना, फोन पे कह देनी ना। चले ना फोन घरे। पे तो एक्टिंग करे के बड़ू गई यार से बतिया के सीन बा। तू तो गलत सोचेलू। अच्छा ठीक बा, चली घरे एके संगे रहल जाई जी घर में। भौजी तू चल ना, हम आवत नहीं, ये पौधा के थोड़ा अच्छा से निहार के देख। का निहार के देखो तनी, रोहू गजब करी ना, चली ना बुच्ची। तो चली ना भौजी, आवत नहीं। तो कितना देरी लगे? बस 2 मिनट। हाँ तो जल्दी आइम, ठीक बा? ठीक बा, आई तो जल्दी आइम, ठीक। किया कि का भइल बा, कुछ तो बात जरूर बा। गजबे सोच रोवत रही या फोन से के जन का बतियावत रही, हम दूर रही, सुनबे ना कहीं, सुनती तब उनसे पूछती का जन का बात। कुछ तो बात जरूर बाटे, पता लगावे के पड़ी। अच्छा आवस घरे। बताओ कैसे भी करके हम तो बहाना कर लेनी कि स्कूल में नाटक के ट्रेनिंग करता नहीं। ये तो हकीकत में हम करते जौन भी करते नहीं, लेकिन अभी तक ले आइला ना, पता न कहाँ आई कि ना आई। फिर से कॉल करके ना वो खुद ही है, जब कह दिलस वो खुद ही है। का हुआ? काहे खातिर बुलाओ तो? देखो, एगो तो से बात करे के रहला। बात जोन कहे के बाद जल्दी कहो, हम जाई। इतना तोरे जल्दी का पड़ू है? ये अंजुआ से मिले खातिर तू 2-3 घंटा इंतजार करता हो। जोना घड़ी करत रही तोना घड़ी नु करत रही, घड़ी हम मुंह रुकता रहे कि तार इंतजार करत रही। जानलो आखिर हम कइले का बानी, का कइले बानी? तो तू हमारा की काहे के बोले ले बाड़ू, ई बात बताओ ना। देखो, हम
प्रेग्नेंट बानी। का सच कहतनी हमें पेट में बच्चा बोल रहा है। ई के कर बच्चा हमरा के तो देखो ये तो और बच्चा बड़े हमार होइए नहीं के सकत। देखो हम झूठ नहीं की बोले। तो हम का करी एमे हमार का दोष बा। अरे वैसे तो हमार गांव में कथा ना कुल हम प्रेग्नेंट कइले बनी। एकरा मतलब का हम तारा के धइले ले चली भइल तो भइल अपन समझ तू। हम चलनी है ना हमारे भी उतना टाइम बाटे। देखो तू हमें साथ ऐसे नहीं कर सकत समझ ला। और जब तुम्हारे प्यार ना करे के रहे जब तुम्हारे में साथ ना निभा के रहे तो काहे तू हमारे साथ ऐसे जिंदगी से खेलला। हम खेलले कूदले नहीं कि जानलू। ए बटवा तू क्या हवा हो ई के हो आहो आ तू का छिपावत रहू हो बुची अब तू के हो नानी है फौजी अड़ी भौजी। आओ ना तियो आ तू छिपावत रहू हमरा से हे भौजी ई का कइलू बुची जी का कइलू हे भौजी दुनिया समाज के तनको न देख के मुंह लागल कि माई बाबू के ऊपर का बीती। हम का जानत रही नतिया दो गलवा से इतना हम प्यार करने ओकरे खातिर अपन जान प्यार के अपराध ना है लेकिन निभावल ओकर बहुत बड़ अथु समझ लू। ओकरे सिवा दो गला के सिवा हम केहू पर ना तकनी। मुझे हाई मोबाइल छोड़ा अब दे एकदम नाश कर दे। चलो घरे चलो दबे हम ना भौजी हम चलो जाए तो ई तू का कर रहल बाड़ू इज्जत त ले लू ऐसे ही इज्जत और ले बुका चलो घरे।